कि हमर हाथवा में जाबे तोहर, हमर हाथवा में जाबे तोहर हाथे होए तो, हमर हाथवा में जाबे तोहर हाथे होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो, हमर हाथवा में जाबे तोहर हाथे होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो। कैसे? टक टक टकी लगावे से ना होए तो कोई फायदा, टक टकी लगावे से ना होए तो कोई फायदा, आगे बढ़वे लागी भैया खोजे पर तो कायदा, आगे बढ़वे लागी भैया खोजे पर तो कायदा। जब लैकन फैकन सब में, अरे जब लैकन फैकन सब में हुलास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो। हम हूँ आऊँ तू हूँ आवा मिलके दोनों डेग बढ़ावा, हम हूँ आऊँ तू हूँ आवा मिलके दोनों डेग बढ़ावा, धीरे धीरे करके भैया सपना के मंजिल पहुँचावा, धीरे धीरे करके भैया सपना के मंजिल पहुँचावा। तबे सोचा पूरा, अरे तबे सोचल पूरा सबके आस होए तो, तबे सोचल पूरा सबके आस होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो। अब आगे है शहरी और देहाती के एक के होवे पड़तो, शहरी और देहाती के एक के होवे पड़तो, अब भेदभाव भुला के सबके नेक होवे पड़तो, भेदभाव भुला के सबके नेक होवे पड़तो, तबे जाके कमवा कुछ खास होए तो, अरे तबे जाके कमवा कुछ खास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो, सब कोई मिल के चलबा तबे विकास होए तो। जनगणना में मातृभाषा मगही के लिखवई हा, जनगणना में मातृभाषा मगही के लिखवई हा,